तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। ओह, आज मैं बहुत खुश हाँ। ओह, आज बहुत खुश हाँ मैं हाँ। ओह, आज मछरी खाहूँ। ओह, आज मछरी खाहूँ, अंडा खाहूँ। आज कुकरी खाहूँ, आज मछरी खाहूँ। आज मैं बहुत खुश हाँ, काबर सावन खतम होगे, सावन खतम होगे। काबर सावन खतम होगे, सावन खतम होगे। आज मछरी कुकरी खाहूँ मैं हाँ। ते कइसे करथस रे ढोढो भाई? सारा पगला वगला गे हस का ते हा गा? ए कका दाई, ए कका दाई, देख तो वो तो टूरा हा कइसे करत ढोढो भाई हा वो। एला काय धर ले वो, टोनही धर ले कि परेतिन धर ले वो? ते कइसे करथस रे टूरा? चुप तो रे चिंगरी, बहुत ही काय लप लप मारत हस। चुप तो, बात करन दे ढोढो से। हाँ दाई, मोर बेटा ल कइसे होगे? ए दाई, काय करँव मैं? अरे बेटा चिंगरी, जा रे, जा रे बेटा चिंगरी, कोनो ल बला के लाबे रे, ये टूरा कइसे करत हे दाई, मोर ढोढो बेटा, हाय रे, मोर ढोढो बेटा। कका दाई, ये काही नहीं होय, अइसे लागथे वो। ये तो कुछ गोठियावत नहीं हे, कुछ गोठियातिस, बात उत करतिस, तब समझ आतिस वो। जा रे भड़वा चिंगरी, जा ना रे, कोनो ल बला के ला रे। ए दाई, मोर बेटा, अरे ढोढो मोर बेटा, कइसे करथस रे? हाँ, जात हँव कका दाई, बला के लात हँव, जात हँव, जात हँव। चिंगरी बेटा, अतेक ते काबर हांफत हस रे? एकदम हांफत हांफत दौड़त दौड़त आत हस, गिर तो जाबे रे, देख के रे, दौड़ रे। अतेक काबर लकर लकर दौड़त हस रे बेटा? चिंगरी, धीर लगा के दौड़ रे। का होगे बेटा? मोला काही नहीं होय गो बबा भैया। चलो, ढोढो भैया काय होगे, पता नहीं काय सपड़ा ले हवय। वो अजीबो गरीब करत भैया वो हा। क्या कर रहा है भिड़ू? वो लड़का क्या कर रहा है रे? क्या हो गया उसको? सारा झाकलेट मोला पता रहितिस त मैं तुमन ला बुला लातेंव। चला कहत हँव त वो 10 ठन सवाल पूछे सारा बेटा मन हा। अइसना नहीं कहाय चिंगरी बेटा, बड़े मन के इज्जत करे जाथे रे। चला गो भैया हो, चला बलावत गा तोला ढोढो घर, चला कका दाई तक बलावत हवय, पता नहीं ओकर लइका ला काय होगे। देखहूँ भैया, चला। मैं काय करके काय कर बैठा रे दाई, मोर ढोढो बेटा। का होगे तोला ढोढो बेटा? बला के लाए हँव कका दाई, ये दे सब्बो झन ला बला के लाए हँव वो। का होगे रे ढोढो बेटा, तोला का होगे रे? संझा कन तो तोला दो तीन तरिया कोती जात देखे हँव। भिड़ू, क्या हो गया भिड़ू? ढोढो भिड़ू, क्या हो गया तेरे को? कैसा गोड़ हाथ को फैला के रखा है? ओ कका दाई, चुप हो ते हा वो, तोर लइका ल काही नहीं हो, चुप। अभी बात करत हन हमन, आगेन ना। अब सियान मन आए हो तभे त बने लागिस हवय बेटा हो। देखा मोर बेटा कइसे करत हवय वो, मोर ढोढो बेटा हा। कइसे करथस बे ढोढो साले, नहीं तो। मोला काही नहीं होय, ते गाँव भर के मन सियान मन कइसे आ गे होगा भैया यहाँ हमर घर में? भिड़ू, तेरे को क्या हो गया था रे ढोढो? तेरे को क्या हो गया था? बुलाने के लिए गया था ये चिंगरी भाई। का हो कका दाई, छोटे छोटे बात ला बतंगड़ बना देथस, पूरा गाँव वाला इकट्ठा कर देथस, कुछ दिमाग हे कि नहीं हे? यहाँ दे देखत हस भड़वा ढोढो ला, थोड़ा देर गोड़ हाथ ला फैला के कइसे करत रहिस हवय, एकरे बर मरती मरे हन तो देख ले हमी ल कइसे कहत भड़वा नहीं तो रे। तो ढोढो बेटा, तोला का हो गे रिहिस रे? तोला बता ना रे, कइसे का हो गे रिहिस तोला? गोड़ हाथ ला कइसे ते फैलात रहे? मोला कहेस गो बबा, मोला कहेस गा? मैं अतेक खुश रहेंव गो, काय सेती बतावँव, बतावँव गो बबा? बता नहीं बे साले, तो ओकरे बर तो आए हन, का हो गे रिहिस तोला कहिके? बतावँव गो बबा, भैया, काय अभी सावन चलत रहिस हे, त घर में कुकरी मछरी अंडा नहीं चुरत रहिस हे। अब काय सावन खतम होगे ना, त दिल ह गार्डन गार्डन होगे। अब कका दाई ल कहूँ अंडा अउ मछरी लाही अउ रांधही, अब पेट भर खाहूँ गो बबा। संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू गा, अउ बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू।